भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुति सूता रामदूता प्रभञ्जना महाबळी प्राणदाता सकला उठवी बले सौख्यकारी दुःखहारी वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पातालदेवता हन्ता भव्यसिन्दुरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी का देखता कापती भै ब्रह्माण्डे मायली नेणो आवळे दन्तपङ्गति नेत्राग्नि चालिल्या ज्वाला भृकुटी ताठिल्या बई, पुच्छते मुरडिले माथा किरि कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घण्टा किंकिणीनागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका चपलांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटि च कोटि उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मन्द्राद्रिसारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला आणिला मागुति नेला आला गेला मनोगति मनाशी टाकिले मागे गतिशि तुलना नसे अनुपासोनि ये एवढा होत जातसे तयासि तुलना कैसी मेरु धा कुटे ब्रह्माण्डा भोवते वेढे वज्रपुच्छे कु करूशके, तयासी तुलना कैची, ब्रह्माण्डी पाहता नसे आरक्तदे डोळा सूर्य सूर्यमण्डला वाढता वाढता वाढे, भेदिले शून्यमण्डला धनधान्यपशुवृद्धि पुत्रपौत्र समग्रही पावतीरूपविद्यादि स्तोत्रपाठे करुणीया भूतप्रेतसम्बन्धादि समस्तहि नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बली दृढदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदासी अग्रगणु मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासति इति संकट निरसनम। मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्